एकदम नाक करवा के रख देली त हमको लाज शरम होइए नहीं के। मम्मी जी ए मम्मी जी ये रे अहनी आई जी दौड़ के सूत गई घरवा में का रे का चिल्लाई रे चुरैनी अनिया नानी बने वाला बानी मिठाई बांटी और का चिल्लाता चिल्ला नानी बने वाला बा तोर दिमाग है सोही बाकी ना रे हम क्या कमार तनी नहीं के मारी खला नहीं ना देख ले हम का अरे ये क्या करी रे हां जगह मुंह मारो रे जी हमको शौक रह लगे लेकिन हम आपसे कहत ना रहनी कि कब के हमारे लड़की के ताना मारती है। हमको माफ कर दो भाई का मारे के मर्जी माफ कर दी का निमन काम करे बड़ी गलती इहे ना ट्यूशन पढ़े जात रही के बाद ऐसे ना काम करो तो अब का करबी जब कोई नहीं तो उल्टा सीधा काम कोई नहीं तो हां गांव नगर के जनवाई भूला को एक त कर बाप नहीं खे हां आ दूसरे में हमार जौन इज्जत रह ले भी तो बाबियो ऊ हगर खोका ऊपर ऊपर के चल जाई तू चली जी छोड़ के गइले खाती ना करवाई ना शादी करम ना जीव नहीं से धोखा दाब के चल जबू वही दो गाला तर जहां गइल बाटे हो जाला ना खुदे मर जाली दांत चियर के चल जाली अपनी बप्पावे नहीं और आ के कहत नहीं घुमत रही भौजी से कोनो बियाह शादी करी है अच्छा बुची जी के हे चंदनिया के कहत नहीं रे दिमाग खराब क कमरे के दम धइले बिया ढीला हेर दे हट तारा का बोलमनी है तो सुनबे ना कलु अभी खाने आवत आरु ढील हेरे बेटी त अमान भइले ही बिया बताओ हमर पतो ही इतना काम धंधा करत रहती है ओकरा करवावे के ना चाहिए आ जाय दीजी ससुरा जइहा तो खुद सीख जाई ना ना हो तो देहिया कैसे कहत कहला कि कांचे पर कोई न जाला तो न जाला पकला पर न होवेला लेकिन हम ना बोली ना जान ली कि कहिया कि हम भौज ये बोलती आया आप कह के हमरे लड़की के दिन रात डांट हां कहबे करम अब नहीं अब हम बारे तो तारा बोलला कि काहे तू बाटे हम खुद तो लड़की लोग कम सा का ना रखे ये मम्मी जी देखी ना एगो बात कही आपसे अरे एगो ना तू दू चार गो कह आ खिसियाई मती हम सोचनी ना कि एगो बढ़िया लड़का देख के बुच्ची जी का बियाह कर देती जा तो ठीक रही आ जानतनी ना आजकल आदमी अब अपनी घरे रहत रही समय की तो अपनी बाप माई के बोझ नहीं खीसा लेकिन गांव नगर की नजर में बोझ हो जाता रही सब ना हो दुल्हनी तो बात सही कहतरू अपन इज्जत पानी से घरे दुआरे चल जाए अपनी तो ठीक रहेला आ उमरिए के हिसाब से बियाह शादी वो ठीक लागेला अब पता छितर भी लेकिन उमरिए तो कम नहीं खे ना हां तब जी आ हमरो बड़ी शौक लागेला कि हमरो घरे में नंदोई जी आई थी तो कितना निक लगे हम हंसी मजाक अच्छा चल वही हम लगले बइबे करी हम आ सब कहे आवे ना जाता तनी हमरो शौक लागे जा आ जा तो हो तू देख कुछ कह बढ़िया बात आदमी कही घर के आदमी ना चाहे कि लड़की खराब होकर से जानल तू तो बती तू सही है कहता देख हम कबो कहब ना तो हम बनाने वाला काम हो मई हे जी बैठल रही रे मई का कर तोरा नियर कुतिया नियर घूमी काहे घरे माने हम का करतनी कहां जतनी रे मार तो तड़ाक देना ना कि भाड़ा के देने फेंका दे भी बने इतना जवान ना लड़ाओ जला का समझ में तो मैंने का हक के लेके भागतन पड़तन बिना कोचिंग ना पढ़त रही त ना बोली हम त के ना बुझई हम ई फलाना का बेटी कोचिंग पढ़त यार जा हो तो कोचिंग पानी तो घर में पिंजरा नियर बना के बिया तो कौन नियर होई कट के रखे सना गरी निकल ना सो त जा लेके उधर जा आ तनी मनी घरों का काम कइल जाला जी सुन कलाई ना ज्यादा हम का करब जा तनी गुड़िया होगा ठीक बा और जैसे कि ट्यूशन आए बाटे मतलब ऑफर आए बाटे जैसे ना मिशन होला कि आवेला पढ़ाए खातिर तो वही में हमरा के मीटिंग खातिर बोलौले बहन जा ठीक बा अब तो है के अरे हाथे तिलकन के पढ़ाई रे रोज महीना में 3000 दियो सो चला जा मास्टर नहीं खे बुच्ची जी मास्टर हो जाए तो कितना ठीक 3000 4000 पर हाथे तिलकन के पढ़ावे के बा का करम बैठो आ जाई जी जाई हम तू कोई बात करे के रहे जाई एक डेढ़ घंटा लगी हमरा ठीक बा सुन हमर पते ठीक बा जा हो सब जा हम कह के जा तन डेढ़ घंटा लगी जाई हम ठीक बा डेढ़ घंटा लग जाई खोजे मत हम खुद चले आई ठीक बा जा अरे मैं कहां बैठे नहीं तू कहां गए रहले हो हम तो गए रहने घूमने गोई जे तो काहे ने कहां ट्यूशन पढ़ावे जाते कि कहां जाए मम्मी जी तो लागत कि पंडित बाबा बैठल आ तू तो हमरे लड़का के जरिए लग रहलू गोई जे बबुआ काहे ने कहां त कहती कैसन पढ़ाई अभी कोनी न समझियन वो कहती कि पढ़ावे जाता वो पढ़ाई लिखाई बंद कर है ये काम धाम कर ये जो पढ़े घूमल अच्छा नहीं खे सियाल घूमल ना देते आई का कहतनी जी नगर बेटो को पढ़तड़ी तो पढ़े दें जा देखो बेटो के लागल नहीं ओकर लागत घूमत होई तबे त कहत वो देखले कहीं घूमल ना आवो तब ओकर ले हम पूछत देखो है ने अच्छा देखी जी
लगेला कि एकदम पागल है खिसियाई मती मैंने देखा तो नहीं लगता कि नहीं जज तन साहब बैठल हम दिमागवा के तू हवे ने ओने औरी का न त में लइका में तू मिल जइबू। देखो वो खंडहरा लौकता नु हां गांव उहे खंडहरा में जाए के बा बहुत गांव का पुराने ये तू कहां ला देला हमरा के पकड़ा चीज ना त कुल मिलल केहू ना आवेला उजा हमेशा तू एकदम आसी पागले बाड़ो। तो का करी मिले खाती ही नु एगो जगह भेटाई चलो, ठीक बा। बहुत ढेर दिन से सोचले बानी। हम गिरा- अरे आराम से अरे। चलो बहुत ढेर दिन से सोचत रहने कि एजा मिले के घरवा के तोर आदमी आया जे संदे के खातिर अरे एजा ना रहेला उ जल्दी ना तो देख ले संदे दिक्कत होई केहू ना देख चला ना देखे के देखे जान अरे केहू ना देख चलो देखा कितना बढ़िया जगह है हम खोजले बानी। बाप रे बाप तू यानी कि मिले से पहले हमारा प्लान क्या बनैले रहा तब का हम कई दिन में सोचते रहे कि एजा आवे के मिले आपकी बार आवे के सब तब और सब बताओ ठीक बा ना सब ठीक बावे कहाँ मिले के मन ना करला अरे मुझे करेला त आइले न बनी आइले ना पानी कितना दिन के बाद याद कहाँ के बारे किसी आई ना तो क्या करी अपन मन बुझेबे ना करेला यही नहीं बोलबो हमके यही लगे ना बनी ना हम जो लन कौन सा तिनिया देले बड़ी सन आई तू ही न देले हऊ हम ही देले रही हमर दूसरा डिजाइन रहे कलरवा छूट गइल बा तब न कहत दूसरा डिजाइन रहे तब और सब बताई सब ठीक बावे सब ठीक बना बड़ी फोन बिजी बताओ बड़ी वेटिंग बताओ तो कुछ ही नहीं थे का कोई माई हमार फोन लेके कबो कहती है मामा के फोन लगाओ कबो नानी के फोन लगाओ 11 बजे रात में मैं ये फोन कर रहे दूसरा लगे फोन नहीं फोन हमारे लगे ना रहेगा सही में बातिया हमारा माना ना अच्छा ठीक बा तारा पता बा कैसे कैसे बहाना क के माई से हम तारा से मिले खातिर आइल कि जा तनी मीटिंग होने खुलले बन जा तनी लगन के पढ़ाई मोई कुल के मीटिंग को कैसे बना के आइल बनी अच्छा तारा से यार प्यार करी ना जान पे खेल के हम कैसे कैसे आवत हम ना करी ना का भाड़ में गई तार प्यार एक बार फिर से पूछे ला कहे कि हम मिले जाइए चाहे मिले के मन करता है तो मिले खातिर आइल बनी तबे ना देख कई दिन से जगह खोज कहानी हम तबे ना प्लान हम तबे ना हम प्लानिंग पहले से करत रहनी है तो से पहले ठीक बनू यही से कहत रहा पर मैंने बुझाते नहीं बुझाती नहीं तब और से बतावा सुनो क्या है दोबारा तो है तू बरात नहीं हम दिन भर में 4 हाली खानी 4 हाली चार हम खाली खाई के लगते और कुछ ना लगते प्यार करी ना था से प्यार करना ना आई बाजी घूमे खातिर खाली तू काहे इतना खिसियालू काहे हो देखो हमरा घर के शौक बहुत होता है ठीक बा भौजाई तक ज्यादा शौक करते को बियाह के बाद बतिया दे अरे मार दिया गोलियों के तू बता हमर से बियाह करबा ना काहे ना करो करबा ना करब। पक्का ना हाँ। देखो हम तारा बिना नहीं की जी सकत तारा के एक पल नहीं की देखत ना तो हमरा जियल मुश्किल हो जाता अब बात नहीं की करत अब सोचा कि हम साला हमेशा सातों जन्म के दूसरा के कैसे हो सकता ना तो हम कहत नहीं अलग हो के हम प्यार कइले बानी तोरे से शादी भी तोरे से करम हम मरम तो तोरे साथे मारम तो मरे के तो काहे कहत है हम कहते ना तसे बियाह करो ना का कुछ करे के ना क्या करे के इतना दिन बाद आइल बाड़ू मिले इतना दिन आइल बहन तो कुल माने घोर के पी गोल बड़ा का का जो भी हुई शादी के बाद हुई ठीक बा का है पहले ना गलत बात बा का नहीं के गलत बात ना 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 ठीक बा तारा खातिर मर तू हमेशा कॉले रहना कि बिना इजाजत के तारा हम छू ना सकी ना तो काहे कि तो इजाजत लेता नहीं ना तो ना ये सब शादी के बाद नहीं तो ज्यादा ना मन बतला हो गई नहीं रुको ना 1 मिनट हो गया ना चल हो गया हम जानते हैं तारा ये चाहिए कैसे कि तारा ये दवाई हटे ठीक बात तो चली ना जाए के तो मन नहीं करती लेकिन क्या करी जाए के पड़ी हमारा का है रुको ना अबे तुम अरे अभी तू जान तो नहीं कि हम कैसे कैसे बहाना हाँ। कोचिंग के बहाने हम ना रोज तारा से मिली सही में? और ये पूछे कहने कि हमारा चलो तब। केहू पतो ना लगल अपन सहेलियों को सिखा देम कैसे से वो सब जाने ले बतिया हाँ, वो तो ठीक बा तो चिंता करे के बाद में बस रात भर के तो बात बा फिर कल सवेरे मिलम ठीक है चलो ठीक बा चलो चल के ना तो केहू देख ली ना तो दिक्कत चलो क्यों देखत ना के आओ चलो सुनो तू आगे चलो देखो के बना ना हम आओ पीछे अरे तू देख को खवा हो एकदम मर्द ना हम होगा हो का अरे चलो ना हम आओ तनी चलो ठीक बा आवाज जल्दी चलो अब कहती है रोज मिले खातिर और बहुत परेशान हो गए यहाँ हाथ चला के चलो अब एकरो ले मन शांति होखबे न करी
क्या करे देखी चल गई चल हमू चली अब काल फेन अबे करी मिले अब कोचिंग ओकरा जाए पढ़ाई के बाद और रोज रोज अबे करी घर से निकल तो काल ऐसा करब कि लइके खेलावे लगी चल देखो हम लेहना लेके आ गईनी जोरहरी काट के एक बोझा आयो अभी लोग अइली ना को घंटा के ट्यूशन पढ़ावल जाला एक घंटा के हम सुन ले बानी कि ट्यूशन होखेला आमो से बार हम दुआरी पे बैठल बानी आमो से इनकर केवन ही पढ़ाई करत तारी इनकर रोहन से बुझाता कि दूसरे पढ़ाई करत तारी आव तू आव तोहार तेबर लात मुका बाकी बाटे आव तू जाके कोनो के एबरो बनावत होई आ नहीं तो टीवी देखत होई कोनो के घर में ढुक के तू कहले भी हमरा के सिखावत है एकदम हाइल कल को देले भी हमरा के बेहाया बजर बेहाया हो गइल बिया अरे सबती ओनिया कहां जात रही है जब बैठे कहां कर यही बता तो ट्यूशन न करे पढ़ाई न go रही ने अरे तू सही कहा तेरे के ट्यूशन करे गइल बड़ी हैं एकदम मेहनी के जाके पूछ ले हम दोस्त वाले गोई रखब अपनी माईया जिनकी है तो तोरा से बोरा नहीं पूछत नहीं ठीक ना ढंग से और बना के घर में रह बिटिया नहीं कुछ छोटी चुकी कि वो ताके सिखाए के बा सियान हो गलू जब भतारा तरता के वो जे खाली कलम चलेबू तो क्या करी रे अपने बल पे खड़ा ना होकी घर में बैठी मां खराब कइले रहते से हम जाला तनी भौजी के सकावल कुल हटे करे संजोन करे के बा मन गइलू भौजी के सतिया पौले रहता रू भौजी नियर बता तना करता धरताटे रात तो के ना चाहत रहलो वैसा ने भौ जाई कि तो के सहूर सिखा दे लेकिन उता में मुंह देखेले काहे के ना छोड़ के चल गए ना दक्षियर के ओए ना मुंह चियर के चल जेब दात तल्ला तुमका खया भौ जाई के जितने निमन पड़े बड़े उतने फुटानी बतिया करी हमरा समझ में नहीं के आवत भाई बोझ लेके हम कहां डोई ये अब कितना बड़ गलती कर देनी अपन माई के भौजाई के भाई के विश्वास के तोड़नी हम का करी समझ में नहीं किया उनका से कैसे कहीं कि 2 महीना के पेट में हमारे पल रहल बच्चे बेटे तेरा नाम के अरे पागल हमरा तो खुद नहीं के पता है कि ये सच में होकोला रहे लेकिन जब पेट निकले लगल और हम अपने आप से कुछ सर्च मार के दिखला नहीं तो सच में ही सच में हमारे पेट में बच्चे बैठे हम कहीं मुंह दिखाए लायक न रही ना अपन दोस्त से ना परिवार से ना गांव घर से सब कोई जाने तो हमरा के क्या कही हम जतन का लगे फोन करे ना पहले भाभी की जाता नहीं बता कैसे कोई भी बात हो जाइए कि पहले बताओ जल ताकि वो समझ हम जानते हैं भाभी हमारा बात की जरूर समझे उनके से कोई चाहिए माई के पता ना चले कि चाहिए भाभी जाता नहीं भाभी बतावा दिन भर हम ही काम करतनी अब बेटे वही नहीं कि कहत ना अब दिन भौजिया के संग कुल करवा धरवा दे तो ससुर आ जाइए तो लगता कि हमके लिया के जाई हां कुल कह के देव तो खटिया तुरी हां चलो सिखबू अपना के ना सिखबू अपना के हम के भाभी अरे भाभी का जी तभी जी बैठा ना और एगो बात कर चाहता क्या है कौन किसी बिना ना अरे पहले कौन ही खिसिया वाला बात है तो खिसिए तोरे आगे हाथ जोड़त नहीं तोरे पर विश्वास हाँ बताएं भाभी कैसे कोई भाभी ना वो हमके और लड़के से प्यार करी ना और आई का कहता नहीं जी हाँ बाबू और हमके ना पता नहीं हम प्यार में आके गलत काम कर दे और का गलत काम करने बनी कुछ भइल बा हम प्रेग्नेंट बनी का जी एकदम नकिया कटवा दी हनी का हम नहीं खतन को लाज शर्म बा आपके बाबू तेरा के हाथ जोड़ो तन भाभी माई से मत बताए केहू से मत कहे ना दम का मुंह देखाई लग जाए हमके शक रहल हवे आखि जरूर एंगे करत होखब ऐसे हम बुढ़िया से ना कहत रहनी है कि कोई कि हमरे लड़की के गलत बनावती जाए आना घर का काम धाम आना पूछौ आ दिन रात खाली कोचिंग पढ़ा जात रहनी इहे पढ़ाई होत रहल का जी ओनिया भाभी जोनो के करे तू कुछ बतावा जो पाए हम क्या करी भाभी अच्छा रुक जाके आपकी माई से कहत पहले तो माई से मत कर तारा का आज ना तो कल आदमी जानबे करी जी पेटे में ना रही होखी ना भाभी एक कथी उपाय कोई जी ना बस तू हमार हेल्प कर दिया आज के बाद हम कबो गलती काम ना करम भाभी बस
मम्मी जी के बोलाई तो बता दें तो कहीं दवाई वाई के लिए चली है ना तुम ना जानी ना हम जान लेबू का बाबू तारा से काहे कॉल दियो ताकि मार जाना मना करत रहनी हमी तो समझ में ना आवत रहल पूरा घर गांव को एकदम नाक कटवा के रख दियली चारों ओर से हमन के बेदीन को के बिटी वर हे भगवान जी एकदम नाक कटवा के रख दियली तो हमको लाज शर्म भइए नहीं के मम्मी जी ए मम्मी जी अहनी आई जी दौड़ के सूत गई घरवा में का रे का चिल्लाली रे चुरैनी अनिया नानी बने वाला बानी मिठाई बांटी और का चिल्लाता चिल्ला नानी बने वाला बा तोर दिमाग है सोही बाकी ना रे हम क्या कमार तनी नहीं के मारी खला नहीं ना देख ले हम का अरे ई का करी रे हां जगह मुंह मारो रे जी हमको शौक रहल हवे लेकिन हम आपसे कहत ना रहनी कि कब के हमारे लड़की के ताना मारत थी हमके माफ कर दो मैं का मारे के मर्जी माफ कर दी का निमन काम करे बड़ी गलती इहे ना ट्यूशन पढ़े जात रही के बाद ऐसे ना काम करो तो अब का करबी जब कोई नहीं तो ये उल्टा सीधा काम कइल हरी तो हां गांव नगर के जनवाई भूला को एक टकर बाप नहीं खे हां आ दूसरे में हमार जवन इज्जत रही ले भी तो ऊ हगा खोका ऊपर ऊपर के चल जाई तू चली जी छोड़ के गइल नहीं खाती ना करवाई ना शादी करम ना जीव नहीं से धोखा दाब के चल जब वही दो गाला तर जहां गइल बाटे ई कुल लोग ना करवलस ई पपिए त अपन टांग चियार के गइल बाटे है माई के छोड़ के देख ले पपियू देख ले अपन माई के ना खड़ा देखाव तनी जी बियाह शादी करी जाय सब अरे बड़ा बियाह शादी का होई काम करो चल होने उपाय हम बताई ई त जौन कहलस त उन कहबे कहलस अरे तोर महतारी तो कोहे हम भेज देला तियान लंगड़ के लू लगिए के मरत है जे नहीं खा जनवाई बारे काम कर चल तोरा के काटो नहीं ठीक है अब बुढ़िया साला पना हम ही के उल्टे डांटत रहली कि हमारी लड़किया के खाती अच्छा बातिया अरे भौजाई है तो का कर तोरे लड़किया के देख के थोड़ी ना जरूरत रहनी हमी आ ओके बढ़िया सिखावत रहनी कि करी धरी अल्लाह कोचिंग बढ़िया से पढ़ावा दी हल अच्छा नहीं हम देखी कि का कर तरीका